अॼु असां मौजूद आहियूं साउंड्स ऑफ सच फिक्स लेटर्स जे 10 पार्ट में। POINT उन जो सिंधी में आवाज़ थींदो पॉइंट, अ पॉइंट, अपॉइंटमेंट, PRE। उन जो सिंधी में आवाज़ थींदो प्री, प्री इंजीनियरिंग, प्री मेडिकल, प्रीचिंग, PHER। उन जो सिंधी में आवाज़ थींदो फर, साइफर, साइफर, PER। उन जो सिंधी में आवाज़ थींदो पर, पर्च, परपेज, परचांस, PRO। उन जो सिंधी में आवाज़ थींदो प्रो, प्रोजेक्ट, प्रोटेक्ट, प्रोपर, PORT। उन जो सिंधी में आवाज़ थींदो पोर्ट, एयरपोर्ट, सपोर्ट, इम्पोर्ट, POSE। उन जो सिंधी में आवाज़ थींदो पोज, डिस्पोज, इम्पोज, सपोज, PUNC। उन जो सिंधी में आवाज़ थींदो पंख, पंक्चुअल, पंक्चर, QUAIL। उन जो सिंधी में आवाज़ थींदो क्यूअल, कोलोक्यूअल, RE। उन जो सिंधी में आवाज़ थींदो री, रीमार्क, रीफिल, रीजॉइन।